धूम तड़कली। मम्मी जी, खनले घरे चादर बेचण आरो आ रयो है, लेऊं के? नहीं बेटा, चादर तो घणी ही पड़ी है, तू यूं कर, अनलो पग ले ले। अरे राम, मौसम तो चोखो कर राख्यो है। का बिपरजोय आए र बो आए र। इसा बिपरजोय का पता लागे कि वो बीकानेर है, उन्ने म्हारे डोकरी बैठी है, उन्ने म्हारे कोडाणा रो नाथ बैठ्यो है, इन्ने रुणीचा सरकार बैठी है, इन्ने पूंजासर बाबो बैठ्यो है। अरे, चार चार देव रक्षा करे, जण इसा बिपरजोय मिनट में किंडरजोय बणे। हाँ, देख देख, बीनणी आपको जीवन किसो आनंद में कर राख्यो है। वाह भाई वाह, फो फो, नजर नी लागे। अरे वो कह नी कि जिके री बीनणी घटिया, बीरी खड़ी हो जाए खटिया, और जिके री बीनणी चोखी, बीने मिल जाए स्वर्ग री मोखी। वाह भाई वाह, चोखो। हरे राम, हरे राम। हे प्रभु, थारी माया। हरे कृष्णा। ओहो। अरे बीनणी, ए बेटा, उना, उना, उना बेटा, उना। हाँ बापूजी। बीनणी बेटा, मैं यां कहूँ कि तू तो भाई बहुत ही बढ़िया सेट कर राखी है बीनणी ने और जिंदगी ने, हैं? नहीं हो बापूजी, मैं के सेट कर राखी है, आ तो थारे डर सूं हो री है। ना बेटा ना, आ तेरी गलत फहमी है। ओ बेटा, म्हारे डर सूं कोनी, ओ तेरी बुद्धि रो कमाल है। तू थारी बुद्धि लगा परो, इने चोखी तरियां राख री है, बेटी आली जियां राख री है, चोखो चोखो बर्ताव कर री है, जणा सेट है। नहीं हो बापूजी, आ थारे डर सूं ही सेट है, म्हारी बुद्धि सूं कोनी। म्हारे ते ना भाई। अरे बीनण बेटा, म्हारे डरूं कीं को बटे नी। ओ तो तेरी बुद्धि रो ही कमाल है, तेरी बुद्धि हूं तेरो जीवन स्वर्ग है। नहीं बापूजी, थारे डर सूं ही म्हारो जीवन स्वर्ग है, म्हारी बुद्धि सूं कोनी। अरे बुद्धि रो ही है बेटा, मान। जणी तो कणी कही है कि बुद्धि जिसकी काम करे, जीवन उसका स्वर्ग बने, होए माथा खाली जिसका, अच्छा जीवन भी नरक बने। पर फेर भी बापूजी, मने इयां ही लागे कि थारे डर सूं म्हारो जीवन स्वर्ग है, म्हारी बुद्धि सूं कोनी। वाह जण चोखो भाई। अच्छा बेटा, एक मैं तने रोकी तो ई वास्ते ही, ले। ए बेटा, 62,000 रुपया है अर एक आ चैन है। ए तू ले ले बेटा, मेरा तो भाई भरोसा कोनी। ना बापूजी, इयों ना बोलो। बेटा, कियां ही बोल ल्यो, के फर्क पड़े है? मृत्यु तो अटल है, आ तो आई जिकी आईसी, हैं? हाँ, बात तो है। हाँ, तो बेटा, जणी तो कहूँ, ले, ले ले बेटा, काम आई तेरे। ले, ले, ले। बापूजी, थों कन पड़िया एक ही बात है। बेटा, आ फेर तेरी बा गलत फहमी है। एक बात कोनी, एक बात होती नी तो धरती पर अलग अलग देश कोनी होता। एक बात होती तो भायां भायां में कलेश कोनी होता। एक बात होती तो देराणी जिठाणी का अलग अलग पैलेस कोनी होता। एक बात कोनी बेटा, सभी माया रो चक्कर है। तू कहे एक बात है, अरे बात ईरी है खाली, आ जिके कने है बात बीरी है। हाँ। हाँ, तो ले बेटा, आ ले, ठीक है भाई, राजी। कुछ दिन बाद। ओए रे मावड़ी, ओए रे दुखे रे। ओए रे दुखे रे। मारे तेरी ना। अरे, अरे, कुण करे? ओए रे दुखे रे। अब आएगा मजा। मारे तेरी ने। का तो मैं ओ, का बीनणी मेरा भरोसा कोनी। मन लागे है बीनण का भरोसा कोनी, हाँ, मेरूं पहला जाए। अरे, क्या है बीनणी? हाँ, सुती रे, सुती रे लाडी, सुती रे, हूँ तो बीने बूझूं। होयो के? माथो दुखे। ओहो, ठीक है भाई, दबवा ले, दबवा ले बीनणियो। ओके। चोखी बीनणी आयड़ी है, सेवा करा ले। अरे राम। हरे कृष्णा। ओह। अरे छोरी चींपली। हाँ दादाजी, प्रणाम। खुश रह, खुश रह, पगां हाथ कोनी ले करे बेटा, कितनी बार समझावां थाने, हैं? और कियां है, ठीक है के? हाँ दादाजी, बढ़िया। हाँ। माँ किन्ने? माँ बीने है बेटा। अच्छा, ठीक। और यार, ये करे के, देख ले, मिल ले। हाँ। अरे राम राम। अब आएगा मजा। ओए रे। अरे माँ, कांई हो गयो थारे? कियां पट्टा बांध्या है, कांई हो गयो? ठीक तो है नी? ठीक हूतो तो अठे पड़ी रहती की? सिर दुखे कोजो घणो। ओहो, खाली सिर दुखे माँ, और तू मने इयां बुलाई है जाणे कोई जाऊं जाऊं है। भले ही सिर दुखो बेटा, फेर भी मने यूं लागे मरां। माँ, थोड़ी सी तबीयत खराब होते ही सबने इयां ही लागे कि अब तो जावां। ना, फेर भी काल ने कांई हो जाए, के पतो लागे बेटा। हाँ, पतो तो के लागे माँ। हाँ तो बेटा, ए 62,000 रुपया और एक आ सोने री चैन। मैं सोचूं मरने हूँ पहला म्हारी बेटी ने दे दूँ, ले। नहीं है माँ, हाल कठे जावे है तू, बाकी ये तो दे ही दे ल्यां। परे मर डैणती, तेरी दिन रात सेवा तो करूं मैं, अर धन देर जाए बेटी ने। अरे थारा के के काम करणा, थारी बेटी आवे के? मैं करूं सगळा काम। खन्ने कीं होवे जिको तो, ओ मेरी बेटी लेसी, ओ मेरी बेटी लेसी। हर दुख दर्द काम से कीं हो, ओ म्हारी बीनणी करसी, ओ म्हारी बीनणी करसी। वाह ए वाह दोगली सासू, कीं देवण रा टेम तो बेटी बेटी है, अर काम रा टेम बीनणी बेटी है, हैं? दलडे का माँ पड़ूं तो को करूं सेवा, अभी बेटी हूँ करवा ले। कियां बीनणी? बीनणी माथो ठीक करगी नी, हैं? बेटा, मैं तने कही नी, सो बुद्धि को खेल है, मेरो कीं डर कोनी। हैं? अरे मेरे ही डर को होतो तो अइयां थोड़ी बोलती। सो बेटा तेरा बुद्धि को खेल है, तू तेरी बुद्धि काम में लेई, इत्ते तो आ तेरी सेवा करे, चोखो मम्मी जी, मम्मी जी करे। अर जी बेटा तू बिना बुद्धि वाला काम करया, तेरी सेवा ही जाती बोली, अर आ बीनणी चिंगर गयो। ई मने बिना बुद्धि वालो कांई काम करयो बापूजी मैं? म्हारा धन तो मैं म्हारी बेटी ने ही देसूं नी। हाँ, बस बेटा, इनी तो बुद्धि रो खेल के। जे तू थोड़ी घणी तेरी बुद्धि लगावती तो तने ध्यान पड़तो के जदे बापूजी आपको धन आपकी बीनणी ने देर जाए तो मन्ने किने देणो चाहिए। अरे बेटी तो मेरे भी, फेर ही मैं तने ही क्यों दियो, हैं? क्योंकि मेरे हर दुख सुख में तू आडी आई है, मेरे हर दुखे पाछे में तू आडी आई है। मेरा छोटा हूँ लेर मोटे तक, सुई लेर गोटे तक, हर काम तू साधे है। जणे मेरी हर चीज री हकदार भी बेटा तू ही है। और ओई जे मैं मेरी बेटी ने दे देतो तो तू चिंगरती कोनी, चिंगरती रीसी, चिंगरती ताबे भळे को आवती नी। हाँ। सही बात है बापूजी, आज तो मैं गलती कर दी। माँ, तू आ गलती कर दी तो मैं क्यों करूं? ए ले पैसा और चैन, तू थारी गलती ने सुधार और ई बेटी ने दे, और मैं म्हारी दी माँ सूं लेसूं। हाँ, आ देख तू आई बुद्धि लगाई है, कितनी फूटरी बात करी है। सो बुद्धि रो खेल है बेटा, वो कह नी कि जिको लगाई बुद्धि, बीरो घर तो बस गयो, और जिको करी मूर्खता, बीरो घर धस गयो।